ये चाबे तको आगे वो। काय? तोला उधाल केहे रेहेंव, कुकरी खा खा के तो सिठिया गे, ओकर पोटी पोटा लानबे के तो नहीं आनते। काय ला? कुकरी के पोटी ला। अरे जब सरपंच कुकरी के पोटी ल खाबो वो। कतका मजा हे वो, तें नी जानस। राम ले, मोला ले, मोला कराओ दे। चल दई, ये हमर घर के सरपंच ह, बिहने के निकले हो, बिहने के, अभी पता नहीं हे। हाँ, बिहने नाश्ता ला बना दे हों, मैं आत हों जल्दी, किहिस ओकर पता नहीं। जिदा जाथे, तिदा जाथे, बहिनी काय करबे या? खाली पंचायत में काम, पंचायत में काम, घर दा काम ला देखतिस, धान धुन हा परे हे, खुंदाए बर परे हे, बनिहार बुजार करतिस, एहे करतिस तो कत हा जात हे वो। मैं नहीं सकंव वो, काय करबे ओकर देखे। सरपंच बने हों कहात हे, अउ आधा ओकर कान अटकत, ओकर कान सरकत, ओ गली में अटर करके आत हे वो, काय करबे। रात दे पीतम बाबू ला पूछथंव। अई बाबू पीतम। काय वो? हमर का सरपंच देखे हस? वो तो पंचायत जगह के कॉम्प्लेक्स में बैठे रहिस वो। कॉम्प्लेक्स में बैठे रहिस हे? हाँ। वही धंधा हे बाबू, काय बे, वही धंधा हे। जल्दी आबे कि कथों तो हाँ बस कथे। एक झन अउ संग गिस तो ओकर संग गोठियाथे, फेर संग ओकर संग गोठियाथे, उसने उसने मुंधियार होथे बाबू, काय करबे। आज ना मैं हाँ, आज ओकर आन नहीं तो बोला, आज ओकर 12 नहीं बजाहूँ ना, तो महूँ सरपंच नहीं हूँ। हाँ। चल, आज गांव वाले के कृपा से मैं आज गांव के सरपंच बने हूँ। यही दाई ददा मन के आशीर्वाद से आज ये पंचायत के सरपंच बने हूँ, ताकि महूँ अब घर तरी जाऊँ, ताकि हमर सरपंचिन ह मोला देखत होही। है नी? जब भी आथों कोई डहर ले घर ह कइसे छुन्ना रथे, ताला लगे रथे। ये आदमी जाथे तो जाथे कहाँ? अउ काबर जाथे अउ कइसे जाथे? का खंगे रथे? मैं कोई डहर ले आथों जाथों तो कब हर चीज लानथों। घर में बैठ के देखी कि टीवी सीडी सब रखे हों। अउ घर में देखे के चाह दूसरे घर जाथे। अजी ये मास्टर। काई जी? हमर सरपंचिन तोहर घर डहर आइस का जी? आय रहिस हे जी। आय रहिस हे? वो डलवाए आय रहिस हे। काय डलवाए गे रहिस जी? रिचार्ज डलवाए आय रहिस गा। रिचार्ज डलवाए गे रहिस? हाँ, आय रहिस हे। अरे, ओला कहितिस तो मैं नहीं डलवा देतेंव जी। अब आय तो रहिस हे जी। वाह रे माई लोगन, तहूँ हा। अब जा ले लो तहूँ, ओकर फिर बताहूँ। सोए में सपना जागे मधुछा, सोए में सपना जागे मधुछा, अउ जीव हर मोर कलबलावत हे। का कहूँ मोटियारी टूरी मोला घेरी बेरी बलावत हे। का कहूँ मोटियारी टूरी मोला घेरी बेरी बलावत हे। सोए में सपना जागे मधुछा, ओ, सोए में सपना जागे मधुछा, जीव मोर कलबलावत हे। का कहूँ मोटियारी टूरी मोला घेरी बेरी बलावत हे। का कहूँ मोटियारी टूरी मोला घेरी बेरी बलावत हे। का कहूँ मोटियारी टूरी मोला घेरी बेरी बलावत हे। का कहूँ मोटियारी टूरी मोला घेरी बेरी बलावत हे। का कहूँ मोटियारी टूरी मोला घेरी बेरी बलावत हे। अरे, ये ते कहाँ गे रहे? हैं? मैं पूछथों, ते कहाँ गे रहे हो? ले, मोला पूछथे कहाँ गे हस कहिके? हाँ। गांव के सरपंच होथों मैं। अच्छा, ते गांव के सरपंच त तोला पूछे नहीं लागे ने? पंचायत में मोला अनेक काम हावे। अनेक काम हे। अब तोर, हाँ? काय काम रहिथे कि ते कहाँ जा रहे हस? मैं कहाँ जाहूँ? हाँ। अरे तोला डाल दे, डाल दे कहे तो तोला डाले जान पड़थे। तेकर सेती मैं रिचार्ज डला जा रहे हूँ। रिचार्ज डलवावे गे रहे? हाँ। ओला मोला कथे कि मोर मोबाइल में रिचार्ज नहीं हे, वो कथे तो मैं डलवा देतेंव। के दिन ले केहे हों तोला, हैं? मानथस? तोला तो तोर पंचायत में फुर्सत नहीं, तो पंचायत में खाली फुर्सत नहीं तोला। फुर्सत नहीं हे, तोला बुलई में फुर्सत नहीं हे। हाँ, हाँ। तोला बुलई में फुर्सत नहीं हे। अत्ते बैठे रह, हैं? ओ गली लोगल बैठे हस, ओकर जरा सरकत, ओकर जरा साहब, मोला बुलई फुर्सत नहीं कहत हस। नहीं, मैं तोला पूछथों, ते मोर आदमी हे, ते दूसरा के आदमी हरस? देखत हे या, एकर बुद्धि ला। मैं तोर बर तो आहा तो तोर आदमी नहीं, दूसर के आदमी हों। तो मोर राहत ले ते काबर रिचार्ज डलवाए बर गे? का वजह से? खाली एती, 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 एती। सही में तो कैसे करत हो? सरपंच होथों गांव के, मोर इज्जत का रही? माईलोगन जब एती ओती बोलही। देखत हस, अउ कहत हस मोर हाथ छोड़त हे, हैं? हाँ, ये दे। अभी कइसे? हैं? कइसे हंफरत हस वो? कइसे हंफरत हस? देखा तो बहिनी मन, रोज मारथे तभो ले नइ हंफरे। आज एके बार में हंफर गिस वो, काय करबे? हंफरो नहीं वो, अतका धूर ले आत हों खाली पेट। हाँ? तो घर में कम से कम एक लोटा पानी मिलना चाहिए। पानी मिलना चाहिए। पानी देथे हो कि नहीं देथे हो? आके तो भकरास भकरास देथे। अब वो ये गंगा। हाँ? सुन ना, पति पत्नी में झगरा गारी होय ले वो माया बाढ़थे कथे। अब सही च वो, हैं? डौकी डौका झगरा हा, कुकुर कटान झगरा, जानथा तो? हाँ, उही में झगरा होबो, उही में उही में मिलबो। तभे तो बनही। तहे सही च वो। हाँ। सुनत हस का? काय? लेकिन ना, ते नी रहस ना वो घर में। हाँ। भले झगरा गारी होथन, नी रहस ना तो हमला भांय भांय लागथे गौकिन। सही कहा। हाँ, सही च कहत हों वो। महूँ ल उसने लगथे वो। हालांकि पंचायत में मोर अनेक काम रथे, लेकिन एक ध्यान हमर ना तोरे डहर रथे कि राज हमर सरपंचिन का करत होही। तहूँ नी रहस ना वो, तो कतका बेर होगे कि मैं रस्ता ल देखत रथों, ओकर सेती खोजे गे रहेंव तोला, नी आथे कि। अइसे खोजे ल गे रहे हस? हाँ। ये मैं ह तोला कहूँ अउ गे रिहिस कहत रहेंव वो। सुनत हस का? काय? ई तोरे बर मया लागे भारी गा। मोर बर? हाँ। अच्छा। संगी सहेली देथे गारी गा। वाह, वाह। तोरे बर मया लागे भारी ना, संगी सहेली देथे गारी ना, संग छूटे मया के बंधन, मांगों बोले बिहारी, संग छूटे मया के बंधन, मांगों बोले बिहारी। तोर बर मया लागे भारी वो, संग संगवारी देथे गारी वो। तोर बर मया लागे भारी वो, संग संगवारी देथे गारी वो। संग बर वो जीवन भर, नहीं मांगों कोनो उधारी वो। संग बर वो जीवन भर, नहीं मांगों कोनो उधारी वो। गंगा। हाँ वो। भारी सुंदर लागिस वो अभी वो। महूँ ल लागिस वो। हाँ। सुनत हस का? काय? मैं बात बात में भुला जात रहेंव वो। काला भुला जात रहे? हमर सूरज के फोन आ रिहिस वो, तोर भाई सूरज के। अच्छा, सूरज के फोन आ रिहिस हे? हाँ, फोन आ रिहिस हे। का कहत रिहिस? ओह ना, हाँ। रईपुर ले आत हे वो। रईपुर ले? आत हे, ओला तेह ना परसुली में ले जाके ले लानबे वो, परसुली में ही का? अइसे? हाँ। ये गंगा। हाँ वो। सुनत हस? हाँ। जब छोटकुन रिहिस हे सूरज हर, हाँ। हमर माँ बाप हमर कोरा में छोड़ के चल छोड़ के चल दिस वो। ना? ओला अपन लइका बरोबर पाले हन वो। लइका बरोबर पाले हन। उंगली धरे बर सिखाए हन। हर ओकर इच्छा ला पूरा करे हन। हाँ। अउ रायपुर में कतका पैसा खर्च के पढ़ाए भेजे हन वो। आज 20 साल हो गे। 20 साल हो गे। 20 साल के बाद आवत हे। आवत हे वो। मैं जात हूँ ले बर। ठीक हे, जल्दी जा। काबर शहर में रहे रहे के ओकर आदत बन गे हे। हाँ। अउ देहात गाँव में ही ना तो बोर हो जात हे वो। हाँ, हाँ। तेकर ले ना तो एक काम कर, ते जल्दी जाके ले आके आ जा। तब तक ना ओकर बर ना मैं नाश्ता वास्ता बना के रखता हूँ। ठीक हे, हाँ। ले ठीक हे वो। हाँ, हाँ। ले ठीक हे, हाँ। हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। कोई कहता है, कोई छुपाता है, कोई कहता है, कोई छुपाता है, अजब हाल रहता है। हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। देखथंव। काबर भैया फोन लगा रहिस कि भैया ले आथों कहिके बोलत रहिस। अउ अभी तक ले टेशन में भैया के पता नहीं हे। अरे, मोला तो फोन करिस हे, मैं पहिली आ जाहूँ भैया, कि वो मन बोल रहिस हे, ए सूरज, तैं जल्दी जल्दी आ भाई, तोला बड़ दिन में देखे नहीं हंव, अइसे बोलत रहिस हे। अब मैं भी अतका मोर दिल हे, मोर भैया भाभी ला देखे बर मोर दिल अतका ललायत हे। काबर? मैं छोटेपन में अपन दाई बाप ला नहीं देखे रहेंव। आज मैं देखथंव, मोर भाभी मोर माँ के समान हे, अउ मोर भैया मोर पिताजी के समान हे। तेकर पाय मैं कहिथंव कि मोर भैया भाभी ही मोर माँ बाप हे। अब मैं ओकर भाभी माँ के देवर नहीं, ओकर लइका हरंव। चल जा देखथंव कि भैया शायद आत होही, थोड़ा इंतजार कर लेथंव। काबर कि भैया वो भी बहुत दिन के बाद में घर वापस आत होही। ला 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 ला। जी, ए मास्टर। हाँ, बता ना जी। ये रायपुर वाला बस आगे का भैया? वो तो 5 मिनट होगे जी, चल दिस ने। 5 मिनट होगे? हाँ। तो बस स्टैंड में मोर भाई दिखत नहीं, कहाँ गिस भाई? चलो, कोई होटल में चाय वाय पियत होही, देखथंव। अरे भैया, अभी तक पता नहीं हे, मोर ऐसे भी बोर लागिस। या, या सूरज। भैया। कतके जान का हे सूरज? भैया, पापा, भैया। खुश रह भाई। अउ सूरज, सब बढ़िया गा? बढ़िया भैया। अउ आवा जावी में तो कुछ कोई तकलीफ नहीं भैया। काबर? मोर ऊपर मोर भैया भाभी के ओकर हाथ हे, तेकर ऊपर का तकलीफ हो सकथे भैया? हाँ भाई, मैं हा पंचायत गे रहेंव, महूँ सरपंच बने। सरपंच बने? हाँ। वाह, तो बढ़िया बात भैया। काबर तोला अतना अवसर मिले हे। अरे, ये जनता के सेवा करे बर अवसर मिले भैया। हाँ भैया, यही आशीर्वाद मोला सब दिन मिले रहिथे। आशीर्वाद हे भैया, तैं आज सरपंच बन पाया। काबर? अउ तोर, हाँ, पढ़ाई में कइसे हे भैया? मोर पढ़ाई ला पूछा भैया। हाँ। भैया, कॉलेज में टॉपर वन हंव भैया। अच्छा? हाँ। वाह सूरज वाह, जोन मोर सपना रहिस, वही सपना तैं पूरा करके दिखाए मोला। आज मैं बहुत खुश हंव। हाँ भैया, तैं जोन सपना सोचे भैया, हाँ। तोर सपना ए सूरज ओला पूरा करही भैया। हाँ सूरज। हाँ। देख तो मैं तोला एको घंटा नहीं देखों ना, मोर याद तो ध्यान तोरे ऊपर जाए रहिथे जी, कि आज मोर छोटे भाई कइसे करत होही। सही बात हे भैया, मोर भी तो याद भैया, काबर मैं तो छोटेपन अपन माँ बाप ला देखे ना भैया। हाँ भाई। तुही मन मोर माँ बाप हो, अउ तुही मोर सब कुछ हरो। हाँ सूरज, सही बात हरे जी। चल चलथन। चल, अउ चल कुछ भैया। प्रकार के तकलीफ तो नहीं हे ना वहाँ? नहीं भैया, कोई तकलीफ नहीं भैया। हाँ, चल चल, वो तो भाभी रास्ता दिखात होही। चल भैया, चल। चल। सुने थे सूरज? हाँ। पहिली जब तैं छोटे रहे हस, हाँ। कोई लोग लइका मार दें कि गारी दें, हाँ। मोला यहाँ छाती में, मोर सीना में मतलब दर्द लगे सूरज। दर्द लगे भैया, सही बात भैया। कि आज मोर भाई ला कोई झन मारतिस। हाँ। मस्त रहतिस उहाँ, हंसते खुलते रहतिस। यही मोर सपना रहिस हे सूरज। सही बात भैया। ओला का कथे? का कथे भैया? दर्द लगे तुझको, अरे चोट लगे तुझको तो दर्द मुझे होता है। सही बात भैया। चोट लगे तुझको तो दर्द मुझे होता है, भाई भाई में ऐसा ही होता है, होता है, होता है, भाई भाई में ऐसा ही होता है, होता है, होता है। चोट लगे तुझको तो दर्द मुझे होता है। ओ, चोट लगे तुझको तो दर्द मुझे होता है। भाई भाई में अक्सर ये तैं यहीं खड़े रह। ठीक भैया। मैं तोर भाभी ला बुलात हंव। ठीक भैया। ए गंगा, अउ ए गंगा, पता नहीं कहाँ चल देथे, कभी भी घर में नहीं रहय। तेन मोला बार बार कहे रहेंव, मैं मोर भाई ला लेबर जात हंव, तैं घर में रहिबे कहिके। अउ ए सरपंचिन, आई, लगथे हमर सरपंच आगिस कस लागथे। चल कपाट ला खोलत हंव। गुदर रो कपाट ला खोलत हंव। पता नहीं कहाँ कहाँ रहिथस तैं हा। आई, बाकी कहाँ रहे वो? अच्छा। वो कहीं कहीं जगह हे नहीं, हाँ। पानी ह नहीं पले रहिस, तेला पला देत रहे हंव। बने करे वो। अउ सब बढ़िया हे ना? हाँ, सब बढ़िया तो हवे सब। तो सुन ना। हाँ। आई सूरज आगिस वो? हाँ, आ गे हे। आई निमान से वो, आज हमर सूरज आइस हे वो, आज जवान हो गिस होही ना? जवान कथस पगली। हाँ। वो तो मोर से अउ धाकड़ हो गे हे। आई सहीच में वो? एक काम कर ना। हाँ। अंगना में ही जाके चिन्हे सकबे कि नहीं देखबे ओला। जाके देखथंव वो। जा। देख लेना, मैं पानी लेके जाथंव ओकर बर। हाँ, अउ डायरेक्ट चिन्हूं। आज मोर देवर आइस हे दई, आज बरसों दई, आज 20 साल बाद आइस हे आज। आज कतका पन दिखत होही, मैं देखे नहीं हंव। जाथंव देखथंव, मोर नैना तरसत हे ओला देखे बर। तेकर ले ना मैं पानी ले जाथंव। आई, वही हमर सूरज होही का कथंव? सूरज। भाभी। सूरज। भाभी माँ। सूरज। बाप रे, भाभी माँ। हाँ सूरज, ये दे सूरज पानी। हाँ भाभी माँ। सूरज। हाँ। अरे वाह, आई सूरज, तैं तो कतका हैंडसम दिखत हस सूरज। का कहत भाई माँ? पूरा हैंडसम दिखत हस। तोर सही सुंदर तो तोर सही हैंडसम ना, ये दुनिया में नहीं हे वो। सच कहत भाई माँ? आखिर काकर देवर ए? मोर देवर ए, मोर देवर ए। मोर परवरिश के वजह से होइस हे, आज पढ़ाए लिखाए, आज रायपुर भेजे रहेंव ना, तो काकर देवर ए? सूरज? तेरे रे माँ। सूरज, सूरज? हाँ। आज मैं बहुत खुश हंव, बहुत खुश हंव सूरज। मैं भी खुश हंव। काबर के भाई माँ जानत हस? हाँ। अरे, मैं तुम हत कर मैं मोला एकदम बोकस लगा दे। काबर? अरे मोर भैया, मोर भाभी मैं देखों ना, तो मोला एकदम चिंता रहे। फिर भी मैं हा तुंहर चेहरा ला अपन हृदय में बैठा के मैं अपन अध्ययन करंव भाभी माँ। सुन तो सूरज। हाँ। जब तैं नहीं रहे ना, हाँ। हमर घर घर असन नहीं लागत रहिस जा। सही बात भाई माँ। बात तैं आगे ना। हाँ। अतना अच्छा लागत हे घर हा, अच्छा हमला खुशी आगी। तो का बताऊं सूरज? माहौल का माहौल भाई माँ। काबर? आज तुमन ला देखेंव ना, तो मैं तो साक्षात मोर माँ बाप ला पा गेंव कहिके। अतना मोला खुश लागत भाई माँ, मत पूछो। सही से सूरज? सही कहत हंव। आई सुनत हस वो? हाँ, काय वो? आज कतका बड़ खुशी के दिन आए हे वो। सही बात हे। घर में आज तोर भाई मोर देवर आइस हे। हाँ, उले तो कथे पगली। हाँ। चूल्हा में आगी बरे ले अच्छा लगथे। सही चे वो। अउ अंगना में लइका खेले ले अच्छा लगथे। सही ले कहत हंव। ये हमर भाई नहीं, हमर लइका हरे, हमरे औलाद हरे, हमरे खून हरे। औलाद सही तो पाले हन वो। नानुक ले, जब तोर मामा बीत गिन, तब मैं जब आएंव घर में, त कतका बड़ रहिस हे? नानुक तो रहिस हे। नानुक रहिस हे वो। बने ढंग से रेंगे बर घलो नहीं जानत रेंगे बुले नहीं जानत रहिस हे, बने ढंग के चड्डी पहरे नहीं जानत रहिस वो। हाँ, अउ सुनत हस? हाँ। अब का कहे रहेंव तोला मैं? का कहे रहेव? मोर भाई आथे अतना धुरिया ले, ओकर बर नाश्ता पानी व्यवस्था करबे कहे रहेंव। सुनत हस का? हाँ। वो नाश्ता वास्ता बना लूहूँ, तो सुन ना, एक बात सुन। काय? सुनत हस का? बता। आज कतका खुशी के दिन बात हे। हाँ, कतका सही बात। जब अपन जिंदगी में खुशी आथे ना, तो कतका अच्छा लागथे वो। अच्छा लागथे, सही बात हे वो। सुनत हस का? सुनत हस सूरज? हाँ। अपने ही जिंदगी में खुशी का पल आएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा। अपने ही जिंदगी में। अपने ही जिंदगी में खुशी का पल आएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा, तो मिल जाएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा, मिल जाएगा। अब तो मोर भाई आ गे हे घर में। हाँ। अउ तुमन खेत खार के देख रेख करहू। अउ ते कहाँ जाबे वो? मैं फेर जाहूँ रायपुर। रायपुर जाबे? हाँ। तोर वही धंधा हे वो खाली। अब कइसे करबे, महतारी योजना के कार्य लगे हे, वो काम में नइ जाहूँ तो मोर जनता काय कही? सुनत हस का? हाँ। कम से कम तोर भाई हा आज आइस हे तो दू चार दिन तो रुक जाते वो। हे पगली, हाँ? मोर से ज्यादा मया तो ते करथस, तोर रहत ले मोला का चिंता हे? वो तो बात हे वो, लेकिन तीनों कोई तहू रहि जाते, दू चार दिन कम से कम सूरज के साथ। अब मोला आजे जाए बर हे, अउ साहब मन तको आए हे, ओकरे मन के साथ में जाहूँ मैं। ले ठीक हे वो, सूरज। अगर ते जाहूँ कहत हस ना, तो ए चल दे। सूरज। हाँ भैया। सुनत हस? का भैया? मैं रायपुर जात हूँ अपन काम से। रायपुर जात हस? हाँ। का काम से भैया? वही अब सरकारी काम, सरपंची। भैया, आज मोला एक दिन नहीं होय हे, अउ ते कथस रायपुर जावत हूँ कथस। ए सूरज। हाँ। अब अइसे तो काम हे, सरकारी काम करबे ना। ओ सही बात भैया। तो घर में चाहे कुछ भी हो, बाकी जाए लगथे। लगथे भैया। अब ते घर में रह, तोर भाभी संग। ठीक हे भैया। खेत खार थोड़ा देख रेख करहू। हाँ। अब मोला ज्यादा नहीं, एक हफ्ता लगही। एक हफ्ता लगही? हाँ, फिर मैं आ जाहूँ, ठीक हे? ठीक हे भैया। सुनत हस वो? हाँ। जल्दी आ जाबे। जल्दी आ जाहूँ पगली, मोर काम जइसे सिरही वइसे आ जाहूँ। ले ठीक हे। हाँ। ले जा। जाओ। जाओ। जा। इजाजत हे? इजाजत हे वो। बाय। बाय। ठीक हे ले सूरज। ठीक हे। बाय भैया। सूरज, अइसे हाँ, सुनत हस का? हाँ। तोर यार दोस्त मन ना, तोला आही कहिके सुने हे सूरज। हाँ। देखत होही, कतका बेर आही तो मिलबो सूरज सन कहत होही। सही बात हे। ते के ले सूरज, ते फ्रेश भी नहीं होयस ना। हाँ। जब फ्रेश भी हो जाबे, हाँ। अउ खेत डहर ला एकन देख के भी आ जाबे। ठीक हे भाभी माँ। अउ तोर संगवारी मन सब मिल के भी आ जाबे। हाँ। तब तक ना तोर बर ना मैं गरमा गरम नाश्ता बनाहूँ। ठीक हे भाभी माँ। ले ठीक हे सूरज। ठीक भाभी माँ, मैं जावत हूँ। ठीक हे। हाँ। ले जा। चल दे। हे भगवान, आज ए घर में आए मोला 20 साल हो गे, 20 साल हो गे वो। एक झन लोग ना लइका। हाय, दुनिया में मोर संग आज बिहा होके आइन हे, तिंकर मन के गदर फदर लोग लइका। आज मोर कोख में एक लोग लइका, काय करबे वो, एक झन लोग लइका नहीं हे। हाय, मैं दुनिया ल देखथों, लोग लइका मन ला तो मोरो कास आतिस का लोग लइका के कथों। मइके में जाथों तीजा पोरा बर, जेन संगवारी मन मोर संग बिहा होके, जिस समय मैं आए, तिस समय जइन हे, उकर मन के लोग लइका ल देखथों, तो मोर छाती धक ले करथे वो। फिर का करों? ये हमर घर सरपंच ला कथों, देखा सुना कुछ कर गा, अगर तोर में कमी नहीं होही तो मोर में कमी होही कथों, तभू ले माने तब खाली ओला पंचायत नहीं ले फुर्सत नहीं हे, अउ कहीं यही दिखत नहीं। मैं काय करें भगवान, मैं का करों? महू ला भी तो शौक होथे का, ठीक महू भी माँ बनथे हूँ, मैं भी एक दू लइका के महतारी बनथे हूँ, क्योंकि महू ला तो शौक होथे का, महू ला तो साध लागथे का, तो मैं का करों भगवान, मैं का करों? अरे हमर देवर ला देखथों, नानुक ले रायपुर भेजे रहे हो, अभी कतका नौजवान हो गे। मोर देवर ला देखथों ना, तो मोर जीव ह धक ले करथे वो। तो मैं करथों करों, का करों? कहीं मोर देवर ला अपन बना लेथे तो बनेच बात होतिस वो। लेकिन अगर ये बात ला हमर घर सरपंच सुनही, तो मोर फोकला के साफ कर दिही। तो मैं करों तो का करों? अगर सूरज ला कहूँ तो इनकार तो नहीं कर दिही? नहीं, नहीं, नहीं। लेकिन इनकार तो कभू कर नहीं सके। काबर? मैं ओकर हर ख्वाहिश पूरा करे हूँ, तो मोर इच्छा ला जरूर पूरा करही। तेकर ले ना, मैं मोर देवर ला ये बात ला कहिच के रहूँ। कतका बेर आत होही कथों, जब ले ओ जइस हे मोर आँखी आँखी में झूलत हे। मैं का करूँ? कतका बेर आत होही सूरज, कतका बेर आत होही। तोरे सुरता मा बइहा मोर, मन मोर तरस जाथे ना। तोरे सुरता मा बइहा मोर, मन मोर तरस जाथे ना। तोला देखे बर मोर दिल, तोला देखे बर मोर दिल धड़क जाथे ना। तोरे सुरता मा गोरी वो, मन मोर तरस जाथे ना। तोरे सुरता मा गोरी वो, मन मोर तरस जाथे ना। तोला देखे बर ये मोर तोला देखे बर मोर मन तरस जाथे वो। तोरे सुरता म गोरी वो, मन मोर तरस जाथे ना। तोरे सुरता म गोरी वो, मन मोर तरस जाथे ना। तोरे सुरता म गोरी वो, मन मोर तरस जाथे ना। आई, सूरज के अभी तक पता नहीं, आखिर काय करत होही? जब तक मैं सूरज ला नहीं देखूं ना, मोला चैन नहीं आए। जब ले घर में रायपुर ले आइस हे, तब ले मोर नजर में अइसे हावे। जान दे, आखिर कतका बेर आही सूरज? काय करत होही कथों? तोरे सुरता म गोरी वो, मन मोर तरस जाथे ना। तोरे सुरता म गोरी वो, मन मोर तरस जाथे ना। तोरे सुरता म गोरी वो, मन मोर तरस जाथे ना। तोरे सुरता म गोरी वो, मन मोर तरस जाथे ना। आई सूरज, अतका बेर होगे, काय करत हो? आवत भाभी। लगथे ओकर संगी साथी सन फुरसत नहीं होही। आई सूरज ला देखे हो का, का तोहर तनी जइसे का? हाँ, आवत भाभी। आथे? हाँ। जल्दी भेजो भाई। आई सूरज। का हे भाभी? सूरज तो सूरज। हाँ। अतका बेरा ते काय करत रहे कथों? कैसे करबे भाभी? अब्बड़ दिन के बाद आए के बाद ना यार दोस्त हन, ऐसे समय ही बीत गे भाभी। सुनत हस? हाँ। मैं कतका तोर राह देखत हूँ सूरज। हाँ। जब ले ते इहाँ ले गे हस ना, हाँ। तोर यार दोस्त हन मिले बर। हाँ। तब ले ऐसे तोर सुध में भुलाए सूरज, तो मैं नाश्ता करे घलो भुला गे हूँ। का कहत भाभी? हाँ। नाश्ता बनाए भुला गे? हाँ। तो मैं भूख मरूँ का भाभी? सुनत हस का? हाँ। वो बात नहीं सूरज। हाँ। मैं बना लूँ, लेकिन सुनत हस का? हाँ। मैं ना, हाँ। तोर से एक बात कहूँ कहत हूँ सूरज। एक बात कहत भाभी? अरे, ए सूरज तोर 100 बात ला माने बर तैयार हे। मानबे तो? हाँ। इनकार तो नहीं कर देबे ना? भाभी, ते मोर भाभी अस, ते मोर माँ समान अस। अब तोर बात ला ए सूरज इनकार करही? कभी नहीं भाभी, कभी नहीं। नहीं तो करबे ना? नहीं करों। अब कैसे कहाँ कथों? नहीं करों तो कहत हे इनकार। लेकिन बोलों तो बोलों कैसे? काय बोलों कथों? तो ना एक काम करथों। सुन तो सूरज। हाँ। बताओं का? बता ना भाभी। मैं ना, हाँ। तोला बड़ प्यार करथों सूरज। भाभी, ते मोला प्यार नहीं करबे वो, तो ये दुनिया वाला करबे का? अरे, मैं तोर लइका हरों, अब मोला ते प्यार नहीं करबे? अरे मोर माँ, अपन के माँ अपन के लइका ल प्यार नहीं करही, कोई दूसरा करही? ये कैसे कथे कथों? प्यार करथों कि अपन के भाभी देवर के प्यार नहीं हे का कथे? अब बोलों तो बोलों कैसे? कहीं ये बात ला समझथे कि नहीं समझथे कथों सूरज ह? सुनत हस सूरज? हाँ। वैसन बात थोड़ी हे सूरज। कैसन बात भाई माँ? मैं ना, हाँ। तोला बड़ चाहत हूँ सूरज। भाभी माँ, अरे, तोरो कुछ लइका नहीं हे, मैं तोर देवर हरों, तोर लइका समान हूँ, तो ते मोला नहीं चाहबे तो कोन ला चाहबे वो? ये तो काय काय कथे दई? अब मैं काला समझाओं एला कथों? हैं? दुनिया में नान नान लोग लइका मन जान डरथे मोबाइल में देख देख के, के प्यार मोहब्बत कैसे होथे तेला। अरे बुढ़गा ह नहीं जानत हे दई। कहाथों तो देवर भाभी सन मया नहीं करबे, कहाथे, चाहथों, कहाथों तो लइकापन ले बड़े करे हस तो कैसे नहीं चाहबे कथे। तो मैं बताओं तो बताओं कैसे? अब का कहाओं तब ये जानही। गड़बड़ हे भैया। अब कैसे कहाओं कथों? लेकिन अब डायरेक्ट कही देथों ओला। सूरज, सूरज। हाँ। मैं ना, हाँ। जिसने तोर भैया अउ मोर संबंध रहिस ना, हाँ। उतने संबंध रखना चाहत हूँ सूरज। नहीं भाभी। अरे, मैं एला माँ समान मानत हूँ। अरे, मोर भैया से। नहीं भाभी, ऐसा हो नहीं सके। सूरज, सूरज। हाँ। ते मान जा सूरज, मैं सही कहत हूँ। अरे, महू जवान, तहू जवान, हैं? नहीं भाभी, नहीं। ये तोर बात में सब इनकार करत हूँ। अरे, ते मोला गलत निगाह देखथस भाभी। अरे, मैं तोर देवर हंव, देवर। ते मोर माँ समान भाभी माँ अस। सूरज, सूरज। हाँ। आजकल देवर भौजी कितनी बनत हे सूरज। नहीं भाभी, नहीं। सुन ना सूरज। हाँ। मैं बताऊं का? अरे तोर भैया तो मोला एक संतान दे नहीं सकिस। मैं सोचत हंव कि तोर सन अपन जिंदगी बना के मैं जब खुशी देखना चाहत हंव, संतानवती होना चाहत हंव, उसे पूरा करहूं का, तैं नहीं कहा करथस? नहीं भाभी, नहीं। सूरज, नहीं भाभी, नहीं। अरे, सुन तो भाभी। अरे, हाँ सूरज। मोर भैया के सात सात भांवर के बियाही हस। ते मोर माँ समान अस। अउ ते मोर सन अइसे नहीं करथस। नहीं भाभी, मैं तोर लइका के समान हंव। सुन तो सूरज। हाँ। अरे, ये जमीन जात काकर ए? सब तोरे तो ना? ये घर कुरा धन दौलत जतका तोर भैया सरपंची करके कमाए हे, वो काकर ए? तोरे तो ना? हैं? अउ हम, अउ ते एक हो जाबो, तो संतान आही, वो तो हमरे जमीन ला खाही नहीं। तो सूरज, मैं तोर आगे हाथ पांव जोड़त, सूरज, मोर बात ला मान ले। नहीं भाभी, नहीं। अरे, मैं का सोचत रहेंव, मोला तो अच्छा मस्त बात बोली कहत रहेंव, लेकिन आज देखथंव, मोर भाभी माँ के नियत भी खराब हो गे। मोला तो वहीं रहना ठीक रहिस। अरे, आज मोर भैया सुनही ये विषय में, तो मोर भैया मोला का कही? अरे, मैं छोटे ले, मैं तो मोर माँ बाप ला देख, छोटे ले मोला अपन दूध पिया पिया के मोर पाले हे, अउ आज ओकर छोटे वइसे करही, कभी कर नहीं सके। सूरज। हाँ भाभी। ये बात ला मान जा सूरज। नहीं मानों भाभी, चाहे जो भी हो जाए। अरे, अब का करूं मैं? ये तो सूरज तो खामोखा में इनकार कर दे। मैं करों तो करों का? सूरज में इतना विश्वास करे रहेंव कि आज मोर बात ला विश्वास करही, मोर बात ला मानही कि, लेकिन सूरज तो इनकार कर देथे। मैं करों तो करों का? लेकिन मैं भी सरपंचिन हंव, सरपंचिन। अगर सीधा उंगली में घी नहीं निकले ना, तो उंगली टेढ़ा करके निकालहूं। अब का करों? अब देखथंव, अतका दिन हो गे सरपंचिन के प्यार देखे हे, लेकिन ओकर गुस्सा नहीं देखे हे। सूरज। हाँ। मैं तोला कहत हंव सूरज, ते मान जा सूरज, मान जा, मोला अपना ले ते। नहीं मानों भाभी। सूरज। हाँ। ते अइसे का करथस? ये उम्मीद नहीं रहिस तोर से कि अइसे बोलही कहिके। अरे, बचपन में तोर हर ख्वाहिश ला पूरा करेंव, काय पूरा नहीं करेंव? जिसने कहे पढ़े लिखे बर, तिसने पैसा भेजेंव। सब करे भाभी। अब आज ते कहा तो तेला पूरा कर नहीं सकत हस। नहीं भाभी, नहीं। मान जा सूरज। नहीं मानों केहेंव ना भाभी, नहीं मानों। ते नहीं मानस ना? हाँ। नहीं मानस? नहीं मानों, नहीं मानों। अतका दिन सरपंची के प्यार देखे हस, तोर भाभी के प्यार देखे हस, अब ओकर गुस्सा देख। नहीं माने ना अइसे, नहीं माने, नहीं मानस ना? हरामजादा कमीना। कैसे करते भाभी? ते जे थाली खाए, उधर जिद करे। भाभी, ते मोला कब अइसे करथस? अरे, ते मोला अइसे कब करथस भाभी? तय? नहीं भाभी। मैं ए उम्मीद नहीं सूरज कि अइसे सूरज करही कहिके। अब ते? नहीं भाभी। नहीं भाभी। नहीं भाभी। का बात हो बोला? ते नहीं मार भाभी। मैं का कहे, मैं सूरज बात मान जाही कि, हैं? नहीं भाभी। मोला माफी दे भाभी। मोला क्षमा कर ले भाभी। क्षमा करूं? अब मैं तोला क्षमा करूं? हाँ भाभी। ये तो माफी का काबिल नो। नहीं भाभी, नहीं। हैं? ते का सोचे रहे? का सोचे रहे कि ए सरपंच ते इरे गिरे समझेस? इरे गिरे समझेस? भाभी, क्या बात है बोला? अरे ते मोर बात ला नहीं माने ना, तोला जिंदगी में अइसे बर्बाद करहूं तो दुनिया देखे कभी नहीं होवे। नहीं, मोला मार दे भाभी। अरे, मैं तो अपन माँ बाप ला नहीं देखेंव भाभी, अब ते मोला मार दे। मोला का मारथस भाभी? काबर मारत हस? हैं? ते अब हमर रहे कोन? अरे, ये घरे खुशी बर कहत रहे हों कबे? अउ काय कहत रहे? अत्ते? अरे, अरे, मैं तो मोर भाभी माँ ल देखहूँ। नहीं हों तोर भाभी माँ। तो मैं मोर माँ ल देखा नहीं। अगर तैं मोला भाभी समझथे ना, तो आज जोन बात कहे ना, तेला हाँ कथे। अत्ते, तैं तो मोला भाभी नहीं समझस, तो तैं ये घर में रह के हरामजादा। चल, अब एला तो निकाल दो, खेद दे, भाग गे घर ले। अब कैसे करों? अगर मोर सरपंच ये बात ला जानही, तो मोला कहीं के नहीं रखही। तेकर मैं का करों, का करों ताकि ये बात बन जाए? का करों? हाँ, एक काम करथों ना, तो सांप भी मत मरे, ना लाठी भी मत टूटे। लेकिन करों तो करों, का करों? आखिर मोला तो बचना है ना, तो कुछ करना तो पड़हीच। हाँ, एक काम करथों, ये मोर चूड़ी हावे ना, तोड़ के घर में बिछा देथों, अउ वो आती आती में मैं रोए के एक्टिंग करहूँ। हेलो। का करूं अब ना, आत होही अब। अब मोर एक्टिंग चालू करता हूँ। आहा! आहा! ते रायपुर नहीं गए रहते जोड़ी, मोर ए हालत नहीं होतिस राजा। आहा! ते अगर एक महीना में चल देबे जोड़ी, एक घर में मोर अर्थी निकल जाही राजा। आहा! आहा! अरे, आज न काल हमर घर में कोन रोथे भाई? ये तो हमर सरपंचिन के आवाज। का होगे एला भाई? एक हफ्ता में घर छोड़ के चल दे, पता नहीं एकर का स्थिति भाई। ओकर सेती चंदा के हो जोड़ी, ते नहीं माने राजा। अब वो ये गंगा। सरपंचिन, ए सरपंचिन। अब वो ये गंगा। का होगे? अरे? सरपंचिन, सरपंचिन कहाथस, हमर दुख ला हम जानबो। का होगे तोला? ते तो बढ़िया रेंज में जा क्यों तब? का होगे, का होगे कहाथस? हमर बर का बिपत पड़े तेला हम जानबो। किसी कुछ तबीयत वबीयत खराब हे का? बताबे तब ना। अगर बताहूँ काबर रोवत तो विश्वास करबे? काबर रोहूँ? मैं पूछथों, चल मोला मइके ले दो, चल। मैं घर के तीर आहूँ ना। मइके ले दूँ तोला? अइसे का होगे ताकि मैं तोला मइके ले दूँ? का होगे, का होगे कथस? बताहूँ तो विश्वास करबे? ले गंगा, मैं तोर का बात ला विश्वास नहीं करूँ। आज अतना दिन होगे, ते कहीं भी कहाथस वो चीज मैं पूरा करत हूँ। आज का होगे ताकि तोला, ते काबर रोवत हस? विश्वास करबे तो ना? अरे विश्वास कैसे नहीं करूँ भाई, का बात है बता ना। कोई गारी दीन वो कि कोई झगड़ा करिन कि कोई मारपीट करिन? मोला ये बता गंगा, कोई तोला लाल आँखी भी देखाइस होही कि कोई अंगरी देखाइन होही, मैं ओकर अंगरी टोर दूँ, ओकर आँख फोड़ दूँ, बता का बात है? अगर मैं बताहूँ तो विश्वास करबे ना? बिल्कुल विश्वास करहूँ। नहीं, मोला तो नहीं लगत ते विश्वास नहीं करत। ते बता का फायदा वो? ते कल चल मोला मइके ले दे, मैं मइके जाहूँ। अरे ते मोला बता तो पहली का बात होगे? मैं पूछथों। हाँ। ते हा मोला तोर बर लाने कि तोर भाई बर लाने? मोर भाई के ऊपर ऐसे इल्जाम डारे के तोर हिम्मत कैसे होइस गंगा? आज छोटे से लेकर ओला बड़े करेंव पाल पोस के, आज ओकर कुछू मैं नहीं जानों। अउ ते मोर भाई के ऊपर ते गलत इल्जाम लगात हस। आ गे ना ऊंट पहाड़ के नीचे। वो बात मैं पहिली ले केहेंव कि ते विश्वास नहीं करस केहेंव, तो विश्वास करहूं केहे। अब अभी हाँ, हाँ, मैं विश्वास नहीं करों मोर भाई के ऊपर में। मैं ओला छोटे से लेकर बड़े तक के जानथों, वो कैसे आदत के आदमी अउ कैसे दिल के तेला। हाँ, कहाँ करे विश्वास? हैं? हाँ गंगा। वो तोर भाई है ना? मैं विश्वास नहीं करूँ गंगा। मैं तोर घर सात भांवर के बड़े बिहाती हों, तेकर वो विश्वास नहीं करत हस? हाँ? सात भांवर के बड़े बिहाती, एकर मतलब ते मोर भाई ला ते कुछ भी बोल देबे करते। का सबूत है तोर? सबूत ना? सबूत देखना चाहत हस ना? हाँ गंगा, बिना सबूत के मैं कुछ नहीं पतियावों। देख सबूत आ। ये देख सबूत। अउ विश्वास नहीं करस ना? तो ये दे, ये दे चूड़ी। अउ विश्वास नहीं है तोला, तो ये दे। अच्छा, तू बस चूरी चाकी के ते मोला सबूत दिखात हस। का किहिस ओ, कैसे किहिस तोला? सुनत हस का? हाँ। ते जाए के बाद वो। हाँ। मैं केहेंव, जा तोर यार दोस्त से मिल के आ जाबे, सुंदर फ्रेश होके आ जाबे, मैं तोर बर नाश्ता बना रहूं केहेंव। बढ़िया केहे। अब ओकर बर गरम गरम नाश्ता बना रहेंव। अउ जब आय अउ हाँ। जब पानी देंव, खाए बैठिस। अउ जब ओला भात देंव, त का करिस जानथस? काय किहिस? मोर हाथ मा धरिस वो। गंगा! ये शब्द सुनने से पहले मोर कान फूट काबर नहीं गिस? आज मैं ओला अपन छोटे भाई समझत रहेंव, अपन लइका समझत रहेंव, अउ आज तोर ऊपर ये इल्जाम करिस, ये स्थिति देख। हाँ, हाँ, वो स्थिति करिस। अब अगर एक ही बात में अगर तोर भाई ऊपर अगर विश्वास नहीं करत हस, मोर ऊपर, मोर बात ला विश्वास नहीं करत हस ना, तो मैं घर में कर देती ना। नहीं गंगा, नहीं। वाह सूरज वाह, मैं तो तोला अच्छा जानत रहेंव। मैं तो सोचे रहेंव कि मोर नाम रोशन करही, मोर कोख में औलाद नहीं तो का होई, मोर भाई तो है, ये समझे रहेंव। अउ सूरज, एक हफ्ता तुमन ला छोड़ के बाहर का निकल देंव, ते आज मोर घर में ये डाका डाले। अब कहाँ गिस हे सूरज? घर के बाहर में हाबे, घर के बाहर में हाबे, जा ओला निकाल। ते निकाले के ला कथस? ये घर में अगर तोर भाई रही, जान से ओला नहीं मार दों ना, तो मैं भी ये गांव के सरपंच नहीं। आज अलग जब सरपंच के ऊपर में ये इल्जाम। अगर ओला तैं निकालबे ना, तो ये घर में तोर भाई रही नहीं तो मैं रहूं। नहीं गंगा नहीं, सूरज ला आन दे, ओकर का स्थिति करहूं मैं। सूरज, आज सूरज, आज तो बड़े भाई के ये ला भी तहूं देख लेबे कि का चीज हे वो। चलो चलथों भैया की सोई। अरे मोर भाभी मोर जो भी मोर पर अत्याचार करिस, वो बात मैं कभी भी मोर भैया ने बताऊं, अपन दिल में छुपा के रख लेहूं। अगर मैं बताऊं ना, तो मोर भैया मोर भाभी माँ घर से निकाल लिही। आ सूरज, आ। तोर आज सही रूप ला देखेंव सूरज, वाह। आज दिल में मोर ठेस पहुंचाए हस, मोर पीठ में ते छुरा भोंके हस। आ घर आ ले। भैया, भैया, पाँव लग भैया। नहीं! आज से मैं तोर भैया नहीं, अब तैं मोर भाई नहीं। का कहते भैया? हाँ, भैया, आज ते भैया के रिश्ता तोड़त हस। दू दिन छोड़ के कानी चल देंव, ते आज मोर घर में ते। का कहते भैया? अरे, मोर भैया ल का हो कथों? आज मोर भैया मोर ऊपर भी कड़वी भाषा बोलत हे। हाँ सूरज, आज मैं तोर सही रूप ला देखेंव सूरज, तोर सही रूप ला देखेंव। भैया, डाले। ए, मोला मारता भैया। अच्छा, भैया के रिश्ता, माँ समान होथे भाभी, ओकर ऊपर। ए, नहीं भैया, नहीं भैया, का बात हे भैया? नहीं भैया, ते मोला नहीं मार भैया। भैया, अरे, अपन के छोड़े खून ल ते मारत भैया। हाँ, सूरज, तोर का चीज के कमी करे हंव? छोटे से लेकर बड़े तक, अभी तक के तोर कुछ कमी करे हंव का सूरज? नहीं भैया। तो फिर काबर? नहीं भैया, ते मोला काबर भैया? डाका डाले ते। ते मोला का मारत भैया? तोला नहीं मारूं का? तोला छोड़ दूं? चोर कहीं के। भैया। भैया के रिश्ता, तोर जैसे बेईमान, अउ तैं मोला भैया कथस। भैया। ते नहीं मार भैया मोला। भैया, वाह। ए भैया। नहीं मार भैया, नहीं भैया। वाह सूरज, वाह। का सोचे रहे तोर बारे में भैया? आज ते का करके दिखाए मोला? सोचे रहे कि मैं, भैया। मोर घर में दिया जलाही, मोर ऊपर औलाद नहीं का मोर भाई हे कहिके सोचे रहे। जानथस, जब ते छोटे रहे, दूध पाउडर ला के पिला पिला के तोला पोसे हंव, अउ दूध के कर्ज ते चुका सूरज। नहीं भैया। अच्छा। सूरज, मोला सामने से दिख मत। का मोला मारत भैया? मैं तो ये जानत रहे भैया। अरे, मोर भैया ल देख के, मैं हा सुनत मोर बाप ल देख के। हैं? अगर तैं मोर बात ल माने रहत ना, तो ए दिन तोला देखना नहीं परतिस। अब ना, ए घर में तोर कोई जगह नहीं हे। का वैसन करते भाभी? मर गे तोर भाभी। भैया। आज से मैं तोर भैया नहीं अउ तैं मोर भाई नहीं। जानथस, मोर आत्मा में का दुखत हे, का होथे। सुन भैया, ये तो तोर छोड़े खून हे भैया। अरे, ये तोर भैया, ये दुनिया देखे ना भैया, अब जाही तो जाही का भैया। हाँ। अगर भैया, मोर से गलती हो गई भैया। गलती? तू मोला माफ वाह, कर दे। वो भी मोर घर में, मोर चीज ल खा के, मोर चीज खा के बड़े बने आज, तोला पढ़ा लिखा के पास करे सूरज, आज माता समान भाभी ल ते ये करे। गंगा। काय हो? ये आदमी मोर नजर के सामने नहीं होना चाहिए। हाँ, एला निकालबो, लेकिन एक बात हे, ये कपड़ा जोन पहिरे हे, वो काकर में रहते? अरे मोर कमाई के कपड़ा ये। तो इसने जान देबो, सीधा कपड़ा लेहरी। चल मैं एक ठमा पसिया ला पी के जियो, एला सीधा ला खवाए हूँ। आज सीधा के चल। ये कपड़ा खोल। चल, ये कपड़ा खोल। कपड़ा हेर, चल। भैया, अरे मोला घर ले निकाले तो निकाल भैया, लेकिन ये कपड़ा ल भैया। हाँ, कपड़ा नहीं हेरबो, हैं? ये कपड़ा तो निशानी रे भैया। अरे, अच्छा। ये कपड़ा हमर मेहनत के पैसा हे, अउ ते काय करे हस? ये कपड़ा नहीं निकालो कथस? कहाँ से लाई कपड़ा तैं? चोर कहीं के, अउ तैं मोर घर में ते। ते मोला माफ कर ये भैया। कपड़ा निकाल। ठीक भैया, ते कहा था तो मैं निकाला था। हाँ सूरज, ये कपड़ा निकाल। आज मोला मारो, मैं सब कुछ नजर नहीं आथे। मैं तो सोचे रहे कि भाई दोस्त भी होथे अउ अपन औलाद भी, लेकिन तैं, वाह सूरज वाह, पीठ में खंजर भोंकने वाला भाई, आज भैया के रिश्ता जोड़त हस सूरज। जल्दी कर सूरज, मोर तीर अउ टाइम नहीं हे। अब मोर घर से इहाँ ते भगा जाते। मैं तोला एक पल भी देखना नहीं चाहूँ सूरज, एक पल भी। सुनत हस वो? कपड़ा तो ओकर निकाल दे रे। वो पूरा कपड़ा जतका पहिनिस सब निकालिस का? सब निकालिस ने। एक काम करन। अउ हाथ में जोन घड़ी पहिने रहिस? वो भी निकालिस ने वो। एक काम करन, अब एला कटोरा धरा देन, चाहे गली गली भीख मांग के खाही। वो चाहे भीख मांग के खाए या चाहे कोई जगह जाके फांसी होके मर जाए, मोर ओकसे कोई मतलब नहीं है। अउ सूरज, ते जतना जल्दी करबे ओतना तोर जान बांच जाही, अउ यहाँ ते देरी करबे तो तोर जान यही। ए धर, ए लोटा धर, अब जा, गली गली भीख मांग के खा। आज लेके तोर भैया भाभी मर गे। का कहत भैया? अच्छा, भैया के रिश्ता। बार बार ते मोला भैया कहि के मोर आत्मा। चलो, चलथंव। अरे, मोर भैया भाई मोला घर से निकाल दिन, फिर भी अपन जिंदगी ला पाले बर, अपन जिंदगी बचाए बर मोला तो भीख मांगना पड़ही। काबर भीख मांगहूं, तभी तो अपन जीवन ला बचाहूं। कोई दाई ददा मन काकरो मोर ऊपर कर मया प्रेम रही, अपन बेटा, अपन भाई समझ के मोला भीख ल दे देही कथंव। अरे, अरे काबर मोर भैया, आ देख तो, बड़े घर के आदमी आज अपन भैया ले, अपन छोटे भाई निकाल दिस। ठीक हे भैया, ठीक। ते मोर ऊपर जोन प्रकार के करे भैया, वो तो मैं यही समझथंव। तोर आशीर्वाद भैया, तोर आशीर्वाद भैया, ये दुनिया में जाके अपन जिंदगी जी लूं भैया। देख तो, अतका बड़े संसार में मैं जाऊं तो जाऊं कहाँ? अब भैया बोले कि तैं हर ओकर आँखी के नजर में नहीं दिखो। ठीक हे भैया, मैं चल दूं भैया। काबर? मैं ये सोचत रहेंव भैया, अरे, मोर भैया मोर बाप के समान हे, अउ मोर भाभी मोर माँ के समान के सोचत रहेंव, लेकिन आज ये दुनिया से नहीं हे भैया, अपन जिंदगी ला मैं भीख मांग के मैं चलूं भैया। ठीक हे भैया। मैं केवल पाप सोचत रहेंव। मैं केवल भैया ला पाप सोचत रहेंव। लेकिन मोर भैया अपन खून के रिश्ता पहचान ले भाई। मोर भैया, भारी बड़का बात आके क्या भैया? ठीक है भैया, जैसे बरोबर करे भैया। ओ भैया, मोर आशीर्वाद भैया। भले जो भी समझ भैया, लेकिन ये सूरज भैया, अरे, अपन हृदय में बसाई भैया। ते मोला अत्याचार करे का भैया, लेकिन तोर छोटे भाई, तोला भैया, तोर चेहरा ला अपन हृदय में लेके चल भैया। तोर बिना भैया, ये सूरज मर जाही भैया, लेकिन जिए नहीं सके भैया। तोर चेहरा भैया, अपन हृदय में लेके बैठहूं भैया। ठीक है भैया, चल देथों मैं कहीं बहुत दूर चल देथों। चल दई, 10,000 पैसा ला अलमारी में राख दे रहेंव भैया, कहीं वो चोर हा तो नहीं ले गिस होही। चल देखथों दई, चल देखथों। ए दई, मोर पैसा 10,000 कहाँ गिस? मोर करम फाट गे दई। चल दूसरा नंबर अलमारी में देखथों। आई, यहू में नहीं है। मैं का करूँ यार, मोर करम फाट गे। आई, सुनत हस वो? आई, सुनत हस का? का हो गे? मैं पूछथों, 10,000 रुपया राखे रहेंव, तेला का करे ले गे हस वो? ते कैसे बात करथस? मैं तोर पैसा अभी तक मैं देखे नहीं हूँ। अच्छा, पैसा तें नी लेगे हस तो कोन लेगिस? लान के तोला दे हों, ते कहाँ रखे, ओतका भी तोर ध्यान नहीं। हाँ, एक ठे बात आगे वो। वो चोरहा तोर भाई तो नहीं लेगिस होही? अब देख, मैं जानहूँ तो ते जानबे। चल तो जाबो। चल, चल, चल। कतका महीना तो पैसा 10,000 रख कर दई। चल, चल, चल। चल। अरे देखत हस? हाँ, देखत हस? जा देख के देख, मैं ओकर शकल भी देखना नहीं चाहूँ। मैं देखों? देख। चोर नहीं तो? हैं, कहाँ जात हस? का कहत भाभी? तोला इसने नहीं मिलिस, तोला जा भीख मांग खाबे केहेंव, तो ते घर के 10,000 रुपया पैसा ले हस। नहीं भाभी, मैं घर के पैसा नहीं लेंव भाभी। अरे, मोला ते दई दे, मोला अपन प्रेम ला दिले। हाँ, चोरी ऊपर से सीना चोरी। नहीं भाभी। चोर हा चोराए हो कहीं? नहीं भाभी, मैं चोर ये पैसा कहाँ के? कहाँ के पैसा है? ये कहते भाभी, अरे, मोर दई बाबू ने सब अपन मया दे भाई। हाँ, हाँ, सब दिन है। हाँ। हाँ? घर के पैसा ला अलमारी के चोरा के लानस ना? नहीं भाभी। चल दे। चल दे। नहीं भाभी। ए भाभी, भाभी, भाभी। ए भाभी। अउ चल, चल ए घर में तोर कोई जगह नहीं। क्या कहते भाभी? भाभी बा। मिलिस वो पैसा? बोलते थे भाई बा। पैसा लाने वो? चोरा के भागत हस पैसा ला। नहीं भाई बा, चोर नहीं भाई बा। ते चोर हस। नहीं। ते कब ऐसे करते भाई बा? अउ आज के बाद ते अपन शकल मोला मत दिखावे। गंगा। काय वो? आज तो मोर दिमाग कैसे खराब हे। आज तो मोरो दिमाग खराब हो गे वो। आज मोरो दिमाग खराब हो गे। आज ना, जैसे घर में कतरा रथे, ओला जइसे बहार देथन त साफ हो जाथे, ओइसे ढंग के आज ये तोर भाई कचरा साफ हो गे वो। सुनत हस का? ये खुशी में ना आज मौज मस्ती करबो हमन। मौज मस्ती करबे त करबे, का में करबे? पइसा कौड़ी तो नइ हे। पइसा? खेत ला गहना धरे, वो भी पइसा खतम हो गे। त सुनत हस का? काय? अउ बहारा बाचे ना, त ओला गहना धर दे जा। बात तो सही कहत हस गंगा। अरे राखबो तो राखबो काकर बर? काकर बर राखबो? लोग ना लइका कोन खाही हो? कोन खाही? हम ही खाबो, हम ही खाबो। हाँ? तेकर ले ना, जा बाचे ते खेत ला धर दे। अउ बता, आज ना मोरो बर दारू लानबे आज वो। ठीक हे गंगा। आज पीबो, ऐश करबो। खाना हे, पीना हे, ऐश करना हे बस। त आज जिंदगी में काय रखे हे वो? कुछ नहीं हे। तेकर ले जा, दारू आन ले जा। ठीक हे, मैं जात हूँ। कहाँ मास्टर नइ हे का जी? बता जी। अरे यार, एक ठन बिनती रहिस भाई। काय बात हे, बता ना जी। मोर तीर में आय रहते तो बताय रहतेंव। ले ना, बता ना जी, थोड़ा काम करत हँव। एक काम कर भाई। का काम जी? मोला पइसा चला तब बनत हे। कतका कहत रहे जी? मोला जादा नहीं, 10,000 दे। तोर तो पहिली से खेत खार सबो ह तो गहना वहना धरा गे हे जी, अउ एके ठा बहारा बचे हे जी तोर। ए जी मास्टर, महूँ गांव के सरपंच हरों का, तोर पइसा ल वादा कर नहीं सकूं मैं? वादा तो कर देबे जी, बात तो सही हे। अइसने विश्वास नहीं हे, मोर घर कुरिया सबो ल ते लिखा पढ़ी कर ले जी, बाकी मोला ते दे 10,000 दे। सब तो लिखा पढ़ी हो गे जी, घर अउ एक ठा बहारा बस बचे हे। ठीक हे, वही ला ते लिखा पढ़ी कर ले भाई, बाकी मोला आज दे, मोर दिमाग आज बहुत टेंशन हे। ले ठीक हे, लेके जा। 10,000 लेना हे ना? हाँ, 10,000 चाहिए मोला। ले ठीक हे, ले जाव, हैं? अउ सुन ना। हाँ जी। वो 10,000 में के जतना बनथे तोर से, हाँ। मोला दारू दे, अउ बचत पइसा दे। ठीक हे, ठीक हे, हाँ। ले ठीक हे, दारू लेके जा 1,000 के, अउ बाकी पइसा लेके जा। अतना पियत हों, अतना पियत हों, फिर भी मोला नशा नहीं होत हे। काला बताओं मास्टर? ले ठीक हे, हाँ। ठीक हे। पइसा ला? पइसा ला मैं डाल दूँ, जो देते हो ते मैं डालता हूँ ते मैं। ठीक हे। हाँ, हाँ। ए सरपंचिन। आई आगे का वो? आगे वो। आई लाने तो ना? हाँ। आई, ये कतक के दारू हे वो? अब जतको के हे मोला पीना हे भाई, पीना हे। त अतका हो जाही हमर दुनों झन ला? हो जाही। चला, चले का ना वो? अरे गिलास उलास कुछ लानबे तब ना। आई, कहाँ के गिलास पर हो? ते कल एक काम करना, मैं पहिली पी लेथों, तहन ते पी लेबे वो। ले चल ठीक हे। बनही तो ना? बन जाही, बाकी मोला दारू पीना हे तो पीना हे। महूँ आज पीहूँ, मोरो आज दिमाग खराब हो गे, महूँ पीहूँ आज दारू। हाँ। ते पीबो? त चाबे के नहीं आने कछु? ए? चाबे के वो? अरे चाबे के लानत रहो बाद में, पहिली मोला ढार के दे तू। रा वो मोला पहिली पियान दे, पियान दे, तेकर बाद ते पीबे। अब्बड़ सेंट देत हे वो। मास्टर घर के हरे। तागड़ा वाला हे का? तागड़ा वाला हरे। ले, महूँ पी लेथों। मैं नाक ला चुट के पीथों वो। हाँ। ये जो चाबे तको आगे वो। ले, तहूँ पी ले। आ जल्दी फोन ना वाला वो। मैं हाथ वाला, ले ठीक, हाँ बताऊँ। सुनत हस का? काय? तोला उधाल कहे रहे हों, कुकरी खा खा के तो सिटिया गे, ओकर पोटी पोटा लानबे के तो नहीं आनते? काय ला? कुकरी के पोटी ला। अरे जब सरपंच कुकरी के पोटी ल खाबो। कतका मजा हे वो, तें नी जानस। राम ले, मोला ले मोला कराओ दे। आय। अब्बड़ घुमाइस वो। ए महुआ वाला दारू हे, महुआ वाला दारू हे? हाँ। सुन ना। काय? मोला उठा ना वो। उठाओ। उठा, मैं नहीं सकत हों। अब्बड़ दिन पिए हों ना, तेकर सेती अब। अउ एक काम कर। टकरास। ते हम माईलोगन के जात हस, पी खा डारे हन, घर से बाहर नहीं निकलबे। काबर नहीं निकलहूँ? देखही त का कही, सरपंच के घरवाली दारू पीथे नहीं कही। कोन जानन दे ना वो, काय करही? आजकल कोते माई लोगन नी पियत हे दारू। उठ, उठ। उठा ना वो। उठ। उठा ना। ले ना। उठा। जोजवा नहीं तो। का बताओं सरपंच जी, बहुत नशा हे, तो मैं कभू पियों नहीं। उठाए घलो नहीं सकत हस वो। ए दाई, बाकी सुनत हस? महूँ ल चकचकइस वो सही चे। ए सरपंच जी। काय वो? ते आज मोर नजर में अइसे दिखत हस सरपंच जी। महूँ अच्छा दिखत हँव? भारी नेत के दिखत हस। सुनत हस का? अतना सुंदर दिखत हस, अतना सुंदर दिखत हस। मोला तो तोला देखते रहि जातेंव तइसे लागत हे। सही चे वो? हाँ। कइसे दिखत हस बताओं? बता ना। तोर ओंठ हे गुलाबी, तोर नैना हे शराबी, देखि के मोला कइसे कइसे लागत हे। कइसे लागत हे? बताओं का? बता ना। सनसना, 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 सनसना। तोर ओंठ हे गुलाबी, तोर नैना शराबी, तोर ओंठ हे गुलाबी, तोर नैना शराबी, के मोला, के मोला कइसे कइसे लागे। कइसे लागत हे? बताओं का? हाँ। धक धकासी लागे। धक धकासी लागे, हाय, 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 हाय। धक धकासी लागे, हाय, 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 हाय। धक धकासी लागे, हाय, हाय, हाय। कइसे लागत हे? बताओं का? हाँ, बता। तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो। सनसना, तोर ओंठ गुलाबी, तोर नैना शराबी, तोर ओंठ गुलाबी, तोर नैना शराबी, तोला, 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 तोला कइसे कइसे लागे? कइसे लागे? धक धकासी लागे। हाय, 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 हाय। धक धकासी लागे।